तो चलिए शुरू करते हैं। संगवारी हो, सब्सक्राइबर मन मिले बर आए घर में। चलो मैं आप मन से मिलवात हूँ, दिखात हूँ मन ला, ठीक है। मोर कर्मा मंदिर में होइसे, तुम्हर घर में होइसे, तुहर मन के, हमर मन के पीला साग भाजी होइसे। मम्मी के हाथ के चाय हमर घर आ पहुँचे हे सब्सक्राइबर मन, सब झन के सब्सक्राइबर हरे मन। पूरा पूरा धीवर फैमिली के सब्सक्राइबर्स खास मिले बर आहे यही। या गजब, जीजू के ड्यूटी लगे हे अभी। चलो, हो जाए। तो देखो संगवारी हो, हमर मन के साली मन के डिमांड में एकर मन लिए मछली बनात हूँ। थोड़ा तारीफ करके फुलो दे रहिस हे, हमहू फूल गए रहे। अच्छा बनाथे कहिके। हाँ, देखो, सच में बहुत टेस्टी बनाथे जीजू हा सब चीज ला। कैसा लगा मेरा मजाक? देखो, चलो। त संगवारी हो, आज भांटो के हाथ में मछली खाए मिली। मछली कोठरी, कोठरी में मछली। का मछली हरे? तेलपिया। तेलपिया। मस्त टेस्टी मछली। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत है। बहुत दिन हो गए हमन ला गाँव आए, त आज हमन ह जावत हन घर। बहुत दिन, 10 दिन हो गए, मतलब 10 दिन से हन हमन यहाँ पे मेला घूमे हन। इतना सारा आप मन वीडियो देखे हो, बहुत मजा आइस, एंजॉय करे हन। हमन जब भी आथन बहुत दिन तक रुकथन, एंजॉय करथन, ओकर बाद ही जाथन। तो चलो आप मन ला दिखात हूँ। अभी हमन घर जाए बर निकलत हवन, सब कोई बाहर आ गए हे, पूरा जो जोरन जारन है सब हो गए हवे, सब निकले के तैयारी है। जात हन अब हमन अपन घर। चलो फिर आप मन भी हमर साथ साथ घर जावत हन। तो सब कोई देखो, सबके सब विदा करे बर बैठे हे। देखो मामा मन। बाय बाय। बाय बाय। ठीक है, ठीक है। बाय बाय छवि। पुचकू। कई भीड़। चल, चल जाबे। चल ना रे, हमन तोर घर जात हन, तोर घर। मेला जाबो रे। गजब बेइज्जती है। आए रिस तब एक ठो झोला रिस हे, जाए टाइम डबल डबल हो चुके हे। पुचकी, घर जा रही है पुचकी। बाय बेटा। शिवरात्रि के दिन मिलबो, ठीक है? ये देखो जीजू कार चलावत है। बहुत प्यास लगत रहिस हे, धूप ज्यादा रहिस हे, त ए मेर हमन गन्ना रस पिए बर रुके हन। खरोरा पहुँचे हन अभी। देखो हालत खराब हो चुके हे बहुत ज्यादा। अभी पूरा बैग भी नीचे रखे हे। हाँ, अब इतना ही टाइम और लगही बलौदा पहुँचे में। बलौदा पहुँच के मिलथन, ठीक है। पहुँचते ही बहुत ज़्यादा भूख लगत हे, त हमन खात हन अभी चाट वगैरह, चाट गुपचुप खाए बर ए मेर आ गे हन मनोज चाट में। बलौदा बाजार में मनोज चाट में बैठे हन अभी, चाट बनत हे, फिर खाबो। चाट आ चुके हे, मैं खाए के बाद मिलता हूँ आप मन से। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? क्या तकलीफ है इनको? मस्त दिख रहे हो। ये देख मम्मी बैठे हे, घर पहुंच चुके हंव मैं। हाँ, तो कैसे लागत मम्मी, घर आ गए था? अच्छा। बस अच्छा लगा तो। तो संगवारी हो, मैं घर पहुंच चुके हूँ, अभी जस्ट पहुंचे हूँ घर में। हाँ, बहुत ज़्यादा थक भी गए हूँ, आवाज़ से पता चलत होही। तो मैं अभी मोर वीडियो ला तो मैं यहीं तक रखूँ, ख़त्म करत हूँ यहीं पे एंड। तो वीडियो कैसे लगिस कमेंट में ज़रूर बताहू, और वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दूहू, और नवा हो चैनल में तो चैनल सब्सक्राइब कर दो, ठीक है। मैं तो बहुत ज़्यादा थक गया हूँ, तो मैं तो अब सोहूँ, तो और आगे वीडियो नहीं बना सकूँ आज तो। तो आज के लिए बस इतना ही, बाय बाय, टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।